Hello. Okeri, ajumi panha bokiroklu, ipma pama, meni komek chawama, subechikpan, tondung, yari Nogen, okeri, ajupse meni komek cha kon niwan hanghang bokse. Aro thenchik pap nabi, hele sapachim. Swatile samdang. E swatile samdang, e khongbe khewa, e themele hoplo, e huphang sewa. E komeksik lu patung lo. Ko e aro tumyang pupusi, nusasi, mamasi, papasi, kerek nu ka saphasi noi, bang lu he, lu komeksik pam aku se hencha niwan hanghang bokse meni. Sewaru, ane, yari Nogen wa, ane, kwa nuba, hakpare kedondu. Sese sangsam nami kejoge, hekang kong sisekpa tongnamin hego, sisekpa tongnam mepna ba henggo, hekang yakthung maha, akthongba ajo, hen hen achak sum awarum, akelara hakpare palam abatu meni, ahlara mundhum kedarura, pa nuba hakpare sonadon kejogo ane, anike Kira Yakthung Chumlung, kere o la unumnu, eka anga ani wa segamlam yori yori Nogen tundum baro ane, eka yori yori hangne bosang wa. Alo atne mang ba sisekpa tongnam o kong banda nuba nuba haba yori yori, engko oklara palam ha, samlo ha, theha pa ma khini sira thang mini aba kheng ha to, yori joga me yuksam khini niwa o, anga peliang pha aro ane, sewaro. Aro thak thak ma lachi khida kange, kon pana niwa yo sida kanga tak tung lu. Okhelara, ane anga ko okhelara khyalunu pam chechi kusum medon en mini. Ane re chasang khyalu lam, hengho kenukta kebirak mini. Ala sang niwa sikang la anga Nogen tundung. Lo aro, alo kong thimbe incha chi lo bung henang phele kong yani leng ang hangnen ane. Heka angga arko torip thi ang ala tarung netung. Tara makha se membe o ane, aba ki o yunge o lo. Ya, noge Nancy. Hekang alo, anige arko toriba kong Kira Yathung Chumlung le ingdong dangba, adangba, Damar Singgok jiu khone line o wabi hopi tum suhang miba adangbe. Khone wa. Lu wani phagaro. Wa ma ga wa e. Damar ji sewaru. Toriba thoso thimba nu, hekyang ingdong dangba, adangba lu, adangba re okhloro, chesungin sunadun kejokura pha angga peli phaktung ro, adangbe sewaru. Nogen suangmima adangma. Thosudemba. Photo nga hopin ma. Hey. Photo na hopin ma. Thosudemba. Tum toreba yang lauti adangba. Phukphak sewaru. Sisagen mensin, naligen takben, kere kere o asewaru. En, angga khyali saptung wa, kong khyalin na London torong nu, samme tung lorang ba, toro alo thali mengele wa e, ekang lam onu, samme tung bining, angga Assam mile ahen wa bele, pathe baren, nuba yambok, ani sumnen, age adok andok nen nang khunchi mingla andok tumnen. Kong chai khas toreba torema re khyali meja angga chai ala anisa, ani mensa, ani lamsa lamsa ma angga khyali chatung siang yage. Lam wa e, lainen mebek nen ni, ang lu hala chai suruk chong bok se. Pathe baren nuba yambok. सत्र भाइ, फोटो देखाउनुस् न तपाईँको। देखाउनु नसकिने अवस्थामा छ। हेरौँ, हेरौँ लाग्यो। हजुर। Pathe baren nuba yambok ani ani sumnen age adok andok nen nang khunchi mingla andok tumnen. Yonggong wogong theguren mingha khunchi mayuk susang nang ansa tumnen. Yoknu laji mejogusang yapmi haang mela sesang ani lamang anchak tumnen. Ani langang anchak tumnen. Pathe bare nuba yambok ani sumnen age adok andok nen nang khunchi mingla andok tumnen. Khunchi mingla andok tumnen. Indak idok yeksus meyuk susang ani thekma anchuk tumnen. Yeba samba phedangma mebok susang ani phungma anchuk tumnen. Ani phungma anchuk tumnen. Pathe baren nuba yambok ani ani sumnen. Age adok andok nen nang khunchi mingla andok tumnen. Age adok andok nen nang khunchi mingla andok tumnen. Pacha khengnu sapuk chomen khunchi mejogusang ani henang men Camera ten iko bokse. Kamon adangba lam o abi him oi. Lam o. Oh, kyangsa oke bokse racha. Korosang. Ya, ya mo camera. Korosang. Akhe jokma. Westman. Samyang wanu ani henang menjok naba. Kusang ani henang menjok na. Padebaren nuba yambok, padebaren nuba yambok la andok tumnen. Age adok andok nennang khunsi mingla andok tumnen. Chongkoreng yungnu, mundum thoknu, manggenna ang mejo gesang, ani akhyang yami khoreng allo agok tumba. Kelang yalang timok phongnu, khunsi mekhim mejo guba, ani akhyang yami langnu mekhim ajo gumba. Ani akhyang yami langnu mekhim ajo gumba. Padebaren nuba yambok ani anni sumnen. Age adok andok nennang mingla, khunsi mingla andok tumnen. Age adok andok nennang khunsi mingla andok tumnen. Nugen khembrok lo, sewaru adangba adangmase. Sewaru adangbe, sari nuba samikla kido du kongpa ninggo. Aba sekha sang kewa ba pan hekele. Ala kongpanin ani ro niwa o yungmele bhanda sang ala ani bhanda ani lang agatun simba saha. Tandi aku kedaba hinja pichaha humsi pong tangba anige ani ang niwa jogum kerekle patung ro yori yori nogen tudung yori yori hangni bosa tudung hekang komba anige kong thimbe o sori okel ro ingdang dangba ha gede iyang samik laha kido dumang anige thimbere nebo kebo suna ege bire kede i kire atung chumlung lam ono aga ani wa sigang lam yori yori nogen waro adangbe sewaro. Tara sang sewaro, sewaro. Maha se pekma melo aba koi yungmaro tangba angka peli pharo adangbe. Ponga, ponga. Alo, okel ro arko tare ba wa De Bhukpa Chongbang line o wai ho mi tum sohang mi ba adangbe. De Bhukpa Chongbang aga nisimang wae. Wai ra de. हुनुहुन्छ? Why? De Bhukpa Chongbang andeng go wae. Andeng go yung go wae, alo atande. Khone wani phagoro, khone chogum papang wai de. Wa kusing lo kime nina Galaxy A71 lo de ha ni. Me ande ga waya. Galaxy A71 Padam Samman phi hakpare gaek. Ikini phagoro alo anga kong ani kira yakthung chumlung oba ingdongma adangma Norkumari Limbu online o wai ho miya suhami ba adangbe. Waro. Nene Lungmending Lamdak tondung ro anga ko osri che oji. Che sungdi se suro phang peli phaktung adangma ati wai. Norkumari ane. Unmute chomro ane. Khemdeten nang niang medeten. Chora bapa alo. Hangsi bong ko ga melunen. Hangsiang tore che medang mivek la mini. Khengin nuba. दिदी अनम्युटमा छ है तपाईँको। म्युटमा छ मेतना हारिन। हेलो। किन तपाईँहरू के अरे मरे मरे पुग्नुभयो? Ane, ani kong kira yakthung chumlung ren ingdongma khene ane Norkumari Limbu. Alo kong thimbe osori Lamdak tondung ro yori yori sewa chogung ro ane. ल ल, म त के अरे अब त्यो पालाम ख्यालीहरू त मैले त त्यारियाङ चोगुङबाङ होपाङ अंगागो अभेल्याङ एने याक्थुङबानु याक्थुङबान सरासर पातुङबाङ होपाङ के अरे ऊ हाम्रो वरिष्ठ उपाध्यक्ष हाम्रो ज्वाइँ साहब के अरे नरेन्द्र नेम्बाङ जस्तै म त मेन्छु खिचडी मिचडी कुरा मात्रै राख्छु है, जे जस्तो भए पनि मेरो पालो आइहालेछ र लिम्बूमा हो। मेम्बा त खेने चापमा। होइन, होइन, म त अघि नै भने नि त, म त खिचडी मात्रै बोल्छु क्या। म त छोटो मिठो के, म 5 मिनेटमा सक्छु कि, म अरू कुरो केही गर्दिनँ, होइन। अब आजको सभाको सभापति के अरे किराँत याक्थुङचे केन्द्रीय अध्यक्ष तिलविक्रमज्यू र प्रमुख अतिथि हाम्रो हाम्रो किराँत, के अरे, लिम्बू भाषाविद् विद्वान याहाङ लाउतीज्यू र किराँत याकथुङ चुम्लुङका केन्द्रीय पदाधिकारीहरू र सम्पूर्ण सल्लाहकार साथीहरूलाई म मेरो व्यक्तिगत तर्फबाट सम्मान व्यक्त गर्न चाहन्छु। तपाईँहरूले जे होस्, यो कार्यक्रममा जति पनि भाग लिनुभयो, तपाईँहरूले भाग लिएर चाहिँ, के अरे, तपाईँहरूले जानेको कुरोहरू, बुझेको कुरोहरू आजको यस मिटिङमा, यस सिसे वा तोङनामको कार्यक्रम जस्तै सोच्नुपर्छ। तपाईँहरूले भाग लिएर चाहिँ तपाईँहरूले जानेको बुझेको कुरोहरू सबै सेयर गरेर सुनाउनुभयो। तपाईँहरू आइदिनुभयो। म मेरो व्यक्तिगत तर्फबाट धेरै धेरै धन्यवाद र शुभकामना दिन चाहन्छु। र मैले त केही तयारीमा पनि बसिनँ पनि, अब तपाईँहरू एकदम सबै मभन्दा यङ जेनेरेसन एकदम जल्दो बल्दोहरू हुनुहुन्छ। त्यस कारणले गर्दाखेरि म चाहिँ अब सिनियर मान्छे अलिकति आराम पनि गर्दै लान्छु भनेर चाहिँ म चाहिँ आनन्द ढुक्क तपाईँहरूको पालामहरू, तपाईँहरूको के अरे, ख्यालीहरू सुनेर बस्नुलाई मात्रै म चाहिँ उपस्थित भएको, के अरे, गल्ती चोगुङगोरो माफ आब्रियो। सेवारो आदाङबासे, सेवारो, एम्फ्रलो आभार। हेक्याङ आदाङमे, चे अझिक यसो पेक्लाबा पालाम नु हाक्पारे च्यासङ खयाङ खेङको खयाङ खया आला इन्ना हेक्ताङ पछि पेक्ला आने च्यासङ। होइन, होइन, मेरो बदली ऊ हाम्रो, मेरो आफ्नै भाइ हुनुहुन्छ नि, सुवर्ण नेम्बाङ, उहाँले भन्नुहुन्छ। सुवर्ण। अर्कालाई भन्नु पाउँदैन है दिदी, तपाईँको भाग। ल, सेवारो, सेवारो। म आज चाहिँ नभन्ने। अब के अरे, उता फिल्डमा भए पो सबैले पक्रेर धान्न हाँस्नु। यहाँनिर के गर्नु? ल, ज्यासङ ज्यासङ आदु मेरो खुसी लाग्यो है। ल है, सानो सुब्बा, सरी। सेवारो। ल, थिक्ने छि पान केदोन्दु, उक्ने छिके कङलाइन ओकेदे अन्ने, अनिगे किरात याकथुङ चुम्लुङ नु, आङ्गा आनिवासी गामला य नोगेन वा हेक्याङ। अल च्यासङ नुरि दाइ लाम्होबेन नातुम देसुम मेबी, सावामेन। आनु र आधार हाम्रो भविष्य सफल होस्। सोग्री हा नातुम देसुम नुबै नुबा पोङला, नुबै नुबा क्या अन्ने माङबा सिसेपा तोङनाम ओ तुम्याङ आबा खै खै या लाग्ति ल अन्ने। खै खै पालाम तान्ने, पालाम तान्नु चाहिँ सिकेर आउनुपर्छ है तपाईँहरू। पालाम म, के अरे, सबैले पक्रेर चाहिँ म चाहिँ लाम्बान तान्ने है। अब यो सिसेवा तोङनाममा चाहिँ सबैभन्दा पहिला चाहिँ म सुवर्ण नेम्बाङसँग लाम्बान तान्नु म ऊ छु है, तर छिट्टो हुनुपर्छ नि फेरि। पोङ मुङान्ने, पोङ, पोङ। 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 अगेना निमा फु माङिन इतुम, पुरुमी यम्बामी माङिन इतुम मेनी। मुकुम लुङबेन इतुम मेनी। हेक्याङ केवाबा पाने गवा छाँदै वा या आनिवासी गाम हो। अन्ने, यरि यरि नोगेन। ल, ल, सेवारो, सेवारो आदाङबासे, आदाङमासे, सेवारो, सेवारो। सेवारो, ल, बाई। हेक्याङ, अल्ल, आङ्गा कोसरे पदम सम्भाङ थे आम्फु निसुङ, के अरे, खने आङ चेसुङदि सेसुरा फाङ्गा पेलि फाक्तुङ ल आबा। पदम सम्भाङ थे आम्फुरे इलाङ्ग आबा अनिगेग आबा आतो खोमाङ्ग गंफुकुरे कुइलाना। आम्फुए सेवारो। स्वामी बाज्यू, उहाँलाई बोल्नु, के अरे, पाङ पाङबो थिक्ने छि पान्दिक। पदम सम्भाङ थे। पदम दाइ, पदम दाइ अनम्युट गरिदिनुस् त, अनम्युट गर्नु भन्नुस् त, तान्छोलाई। लामथेलिङ के हन्दुरो बोक्से आम्फुए। तान्छोलाई बोलाएर अनम्युट गर्नु लाउनुस्। अनम्युट। तान्छो, बोल्ने? अनम्युट गरिदिनु। बोल्नु अब, बोल्नु। आम्फुए सेवारो। सेवारो। अखेला र आम्फु मुन्थुम दाङबा, इला दाङबा, अब अन्छोन्सा खेङ, हेङ्गो कुलुम सिलाङ माङ्गे खो तुबा उक्सिङ दाङबा, या नुबा नुबा, अखेला र या साम्लो हाके ल तुबा आदाङबा। आम्फु पदम सम्भाङ फेर्याङ, एनबा कङ सिसेला तोङनाम रे कुये मो सोरिक, लतिक चेसुङ दिक त अखे सुनातुम केजोगरो फाङ्गा पेलि फाक्तुङ आम्फुए, सेवारो। लु सेवारो, अंगा बातुङबा, पाताबा के खेप्सुम्बी। खेप्सुम्बे, खेप्सुम्बे, आम्फुए। एने खुरो अंगा। लछा, के सामेमा, एउटा म भन्दाखेरि हुन्छ कि हुँदैन होला? आम्फै पोङ 7 मिनेट रो। 7 मिनेट। ल, हुन्छ, हुन्छ। Aese myongkemode thonugo a. Aese myongkemode thonugo a. Ike ara sangsing kenu kelangbro keyubanggo. Ike wara sambobe tunde phungballo tho thamtham sorok sorok. Aiti mending walang yonugo a. E hongsing kenu kelangbro kethangbanggo. Ike wara hongsing, ike wara sambobe loden hangneru thok thamtham e sorok sorok. To ima nangge le mangnu a. Ilo thaksingnu ke kenu kelangbro kephembanggo. Ike wara sambobe sodim hangneru thok thamtham e sorok sorok. Ito ima namtha le mangnu a. Simlikho kenu kelangbro kenungbanggo. Ike wara sambobe ami phungballo thok thamtham sorok sorok. Isap chiwa kulum dakogo a. Ilagen singnu en ami lagenu kelangbro keyunghago. Ikanden hangnu hulung hang phaneru e thok thamtham sorok sorok. Lo adangse teti surung lo. Sewaro, Pandra daju, Pandra daju, sewaro, nuba waro. Sewaro, बहिनी। Lo sewaro, ampe pa Pandra daju, sewaro. Samlo kedondu, yari yari nogen nogen ke samla ala akhlara. Kaile kaile rani khemde ta, aba kong kaile kaile khemna mede nen. Yari yari nogen no hangne ko sawaro, ampe. Ekang akhlara. Pandra daju, sewaro. Lo akhlara tum suhame baju ala en ko ani tareba lagdungko tae gela ba tareba Dil Kumar Sambang ke, Dev Bhukpa Chongbang. Ha ato muai mihomi ani line o. Thileng yama utese. Amit Thebe, Amit Thebe, wabi hopi kang ani line o. अमित थेबे ड्युटीमा हुनुहुन्छ। लाङ सेन्जङ। उहाँले पठाउनु मात्रै भएको छ अरे नि त। के उहाँको टङ्क याङदेन। टङ्क याङदेन। हो, टङ्क याङदेन। दे भुक्पा चोङबाङ। दे भुक्पा चोङबाङ त्यहाँ वाबि। हान्देन वे। शान्ति लिम्बू। ल कुनुम वागेरेबा हेकेला नान। अब टङ्क याङदेन नाइट ड्युटी जानुभयो। देव हुक्पा चोङबाङ चाहिँ सर्ग्याङमा अझै पनि बनाउनु हुँदैछ होला। अब अरू अरूले बोलाउनु न। मे हेक्याङ सा गो ताए केलाबा के अरे तरेभाको मेन्देन मिनी अन्ने क्याङ अतो लामो हाप्तुसी अखबेलागा अल्ल एंग हो वही था मिनी। आलेङ आसो आगेङ मेबी। एकेले चोगुले अल्ल हाङसियाङ पोंगा। याना पिमसी बोङ। एकेले हक्सुम सिम्बेबा अनिके। अल्ल। शान्ति खेसेलिङ खिमदिङ रसमर ओलाम आदाङमा आति वाइ शान्ति खिमदिङ। आदाङमा ते गुसिङ ल। चुहाङमे बाज्यू, वा, के अरे, तेबा गुसिङ ल शान्ति खिमदिङ। शान्ति सेलिङ खिमदिङ। अनम्युट। यो अनलाइन हो त होप्लो। होपियो, होपियो, होपा। होपा। पना निसुङाङ वे त करपिगे। वे सुमा शान्तिला। ए, वे सुमाई। अल्ल, हेके गर, आजुरेबा गुसिङ ल हेमन्त तावा आस्पोटलाम। होप्लो। हो। टङ्क याङदेन होपा। शान्तियाङ होपा, क्या लाहाङ चेमजङ। होप्लो, खने। लाहाङ चेमजङ होपा, क्याङ दे भुक्पा चोङबाङ। होप्लो। दे भुक्पा चोङबाङ होपा। अन दिल कुमार सम्बाङ फे। होप्लो, कयो गर्ने। हो मिनी? होप्लो। अमित थेबेङ होपा। अमित होप। अल्ल, निकिनी फगर, अनि कभ्र आबोक्से, अल्ल, आङ्गा चाहिँ हेन, अनि वा फेले, च्या चे चेसुङ्ग अनि थोसु धिम्बा आदाङबा तिलबिग्न सम्बाङ फेरे, तोन्दुई दाङबा पेली फाक्तोङ वा, आति वा, के अरे, अनि थोसु धिम्बा आदाङबा। चे अझै चेसुङ्ग आम्बाङ बोङी भाङा। चेसुङ्ग हो कुनि वा ता जेन चाक चेक खु सब माङ। सब माङ ल है। आङ्गा लासो त। कुनो मो। आङ्गा होपा चेसुङ्ग। चेसुङ्ग हो मि, आम खोइ लु। मेसेज वा। लु हेके गर पोङ आन्दो, खेङखेरे के बालो आन्दो वा मिनी हेके गर। हेके गर अल्ल, अल्ल हब को आवाबा अनि नरबीर आङबो, आदाङबाङ वा मिनी को वा। कुनेन चेसुङ मेगतुम बायकला। हेके चेसुङ सेमे पोक्से ना तो, मेबुङ ने ना अल्ल। यामी हर पा बाङ से आफु जे आमी चे पुरा ओके खेङमेल का मेबोक्सेन। अन्ने मा। चे अझै क लम बोक्सेन ना अल्ल आन्देन हाङ हो, तुम स्वामी बाले के ल तु। आखाइ नुबा। क्याङ अल्ल छत्र फा, के अरे, थोसो थिम्बारियाङ ल, तु के अरूले लम बोक्सेन ना। मेबी। चेसुङ त महासचिवज्यूबाट पनि आउनु पर्यो है। आन्देन, आन्देन हो? आन्देन बोक्से चुरे। ए, ल, चुरे, खाम्बागाल चुरे रहेछ अल्ल। आन्देन चुरे, क्याङ सा। अल्ल, अकेरिके, आङ्गाको लाले बेर, अल्ल दुर्गा पाङमा लेप्साङ। लु, दुर्गा पाङमा चे अझै पालाम गपा पनुनुबा किला किउक्सरा पोक्से फा आङ्गा पेली फाक्तोङ रो। दुर्गा पाङमाई। अनम्युट। होइन, उहाँले सुन्नु त भएको होला। तेङ्खेप सुनि दुर्गा पाङमा। मेगे सुन्नु गुसिकला। दुर्गा पाङमा। दुर्गा पाङमाले त्यो अनम्युटमा हुनुहुन्छ। दुर्गा पाङमा। अल्ल, हेकिनी भगर अल्ल तरेबेन उतुम उमै मुङिल एमिनी। आदाङमा। मेन्देनन अल्ल थिजोकमा अखिलर अनि तुम तरेबा, आतो वा को लाइन ओ वाबी, अखिल वाबी। अल्ल अखिलर अनि किरा याथुङ चुमलुङरे, आदोन दुम्बा, आजो गुम्बा, कङ थिम्बे इन, प्रथम लिम्बू भाषा साहित्य गोष्ठी, 5081, अब 2021 जुलाई 17, थिक्सेगे साप्सक, अनि ताजेङ नुम कङ थिम्बे ओ, अखल अर केरेक लकनुम गिजोगी। अल अनिगे कङगो लागिगो अल अनिगे अखिल अर सेम बन्ने लथिक न्याछि सुम्सी प्रथम दोस्रो तृतीय बाङ सेम अनिगे मेन्जोक ना। तपाईँले बोलाएको पनि सुन्दैन या तपाईँको बोल्ने पालो। अल कना डिस्टर्ब भयो। अल अखिल र त्यासङ अनि थिम्बेन चुरेपे अल अखिल र केरे केरे ले येन नामी के किरा याक्थुङ चुम्लो ओलाम केरे ओ नोगे न र अल चाहिँ अलिकति हल्ला चाहिँ मिन्जो केन्जुने नुरेबा थियो, दाङबा च्याङ्गा पेली फाया, दाङबा दाङमासे। हेक्याङ अल अनि तुम तरेबा, अनि याक्थुङबा लाजे ओ, याक्थुङबा हा ओ, कङयारिकपा, याक्थुङबा साहा, खोम्सी, दाङबा चाहिँ अनि चाहिँ भाग्यमानी, अब चारिक नुबा, आजो हेनाङ फेले अक्थङ अखेल र चोकसाम्बा, पामै, साक्थिम, खाजोङ, मिथक, हेक्याङ सामुन्धुम, हाबा केरेक केरेक केलेबा, अदाङबा, तुतु, तुम्याङ, येहाङ लाउति, कुसिङ दाङबा, मना, एन, हेंगहो, तुतु, तुम तरेबा, आगा तुम। हेकेले अदाङबा, अदाङमासे अल तुम तरेबारे, थिकन्याछि पान नु, अल चेसुङ अखे सुनादोन चोगुले बेला, नुरिकङ खने कुबान हा खेप्सुम। दाङबा आंगा पेली फाक्तुङ हेनाङ फेले, अल अनि को मिखुला लाजे आवामिनी। अल अनि आंग अनि साक्थिम हा, चोकसाम्बा हा, चोगुम तेरुम, नातुम तेरुम, चोगुम तेरुम, हेक्याङ हिन्जा पिसारङ हुरुम तेरुम सिंग अल, परसङ, ओन्छोम्बा केवा किथापा पान हा अनि यरि न्या आमुछुमी, के अरे, न्या आङ आमुछुमी ले, अल न्या मुमङ, अल कोङ मिखुला लाजे ओगा आन्देन कल्पना जिले पातुबा कुसिङ। मिखुला पानङ लेम बने, अनि पानङ लेम बने, बनी चोकस्याङ केक बने मिनी। करसङ अनि अखेल अर अनि बान पारी, चोगुम ज्या आला सुम्बेन, आले सुमसङ, आले सुम्बेन सङ, के अरे, हेनी चोकमा थिङ चोक, आजोगमा आया, हेकिले बेला अल अखेल र कङ मिखुला लाजे ओ केवाबा याक्थुङबा हा अरे चोकनाबा थिम्बे हेका अनि तही आबेकपा अनि निवा पान हा आखेदे ना, अनि लाजे ओ लिम्बुवान लाजे ओ आक्थाङबा मि इतरमा हेके आक्थाङबा निवा पान हा ते आम्बी हेन, मेनी हेके हेक्थाङबा पान हा युक्सुर हेक्याङ आदाङबारे तुतु तुतु तुम तरेबा आदाङबार्याङ चे अझै चेसुङ केयुक सुर, हेक्याङ कङ अनगे सिसेपा तङनाङ मिखुला लाजे ओबा तङनाम रेनाङ नारा केबु सुनाइ केबिर फाङ आंगा पेली फाक्तुङ र, आदाङबा तुम तरेबा लाइन ओ वामिनी, आदाङबा वा, केवा वामिनी, तुम सङ सुवाङ मेबा आदाङबे। फाङ, चेसुङ नु, हेक्या निवाबा पान हा नु, हेक्या अनिगे लम, ज्या हेन हा हेना फेलाङ वा अनि फगर नुबा पान हा, नामी पिरे, हेक्या लथिक लम ओ, नामी लोकसे, केबा तुम्बा, आदाङबारे केबा तुम्बा पान ओ, थिक हु पोङम्याङ लोकमा हिरे गर। ना अनि लाजेबा, याक्थुङबा, कोबा, याक्थुङबा, अखेल र अल यपा पान ओ, आखे आथक मेनी, आदाङबे, क्याङ अल, लथि आम्बोङ नेन हेकेले बेला यम्बा यम्बा हेना हेना हा पोङता खेङनुले तगी आदाङबा कुसिङ दाङबा तुतु तुमह्याङरे केबा तुबा पान अनगे खेनमाइ पोङ, खेनमाइ पोङ दाङबा निवा चोगुङ र आदाङबारे अखल र आदाङबारे आफ्नो केनिवाबा पान केयुक सुर हेक्याङ चेसुङ थि आङ केसे सुर पाङ पेली फाक्तुङ र आदाङबे सेवारो। के भयो? याङ लाउति। खेम्दे नेबी? खेम्दे, खेम्दे। आलो चाहिँ खेम्ना। खेम्दे पिउ। ए। आलो चाहिँ खेम्ना। आइ कन थिम, आइ कन थिम। यामु खेम्दे। आखि दरिन दो हेर्ना बान। म्याक हाप्तबा, हाप्तबा के ल। छि हाप्तु सिला करसा नु इले, आदाङबे। छि हाप्तु कुसिङ ल आदाङबे आखेनि पोक्सेको। आलो खेम्देपि? आलो चाहिँ खेम्ना। Kyangsa. E. Aingba thimbilen Chumlung. नेपालको लाइन र यहाँको लाइन मिलेन जस्तो छ। Medangen gusing lo. आमा, फोन चेक गर्नु त। Tum suhangmiba adangbe. महासचिवज्यू। अब खेम्दे पिनानि। आलो खेम्दे पि। आलो का खेम्ना। Adangbe. Khemna koro pheri yamo pe. Khema. Ya, khema mo pe. Kunya medenen gusing loina. Adangbe. Alo khemde pi. Alo ko khemde pe, khuru khuru pek na ina. Ka kona ite misa myak thenbe men komjur bo pa ke lobe amok met. Komjur ko mijung thiki wa. Alo khemde pi na. Khemde. Alo ko khepsing ero. Man lobe. Aingba thimberen Chumlung tangba, Kirat Yakthung Chumlung len lum, den UK ba, Lummi ba Chumlung tangba. Nepmang len Chumlung tangba membukhe. Tilbikram Songbangphe adangba, hekyang kon thimbe o lok keroba, kerek phunusa, nenusa, tutugen tumyang, yaklagen suang, manggen ama, adangba, adangma, kerekko asewaro. Asewaro. Ain na peni ani Yakthung bangro ala theman be men nusi warang na me bila peni bang sa samundra par mero me ni me ni. Nusi warang na thenbe men thimbe in akhera akhera warang ne ba inga peni an. Theman be men nanu kon thimbe in kijugum mang nga ang ya mi ki iti bao nga thenbe Kirat Yakthung Chumlung UK o yori yori tau hena tontung. Aingba thimbe in nga itungba jeng yori nuwa pokhe, thyang phele, ani kona mala je o ayung loe, ani oi thenbe, ani panche wa, ani pantang ha, ani sapsok ha, ani sakthim ha, ani thenbe men samyo ha, ani sap mundum ma, mundum ma mabik lapo, ya koni akhla tangma, akhla sema, koni ani tangma, koni sema, anchuk tumbin ne phokro, Yakthung thingga na mihingnen, Yakthung suangi na mihingnen, kiro thaman be ningwa le, ko yang me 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 ya bak pung lo ya. Alhe be mangkha, hini ke waisang, kon thimbe in kejuk kejuk bao, nga charik charik thenbe men sa sang wa, kolen ka iro ba. Peni bangro sambandhit sabaima. Thenbe kere ka iro, ka iro ro bao, nga yoli yoli, thenbe men hangse bona pining, thenbe men nu icho pining, thang bele konin sari nu kejugum, thenbe Kirat Yakthung Chumlung, UK chukba thimbe ha, nga kona wa sang, nga aluba kon thama prabhiti chukule, amot makhosung, nga hondung le amot tung, yorik nurik thenbe ampak kejugum lagi, thingga hingme o, ani thenbe Yakthung suang hingme o, ar konin cheng thama bele, thak chok suk, kisuk tumbi membi, ar kon sakthim le mang jeng tok chok kisuk tum hikin nisung. Ar thenbe ani pantang hingmo men nu akhen bak tok kisuk tum ni. Peni bang pustan toron me betu. Ani bangro thak chok me na bilo thik thak kon wis ma thak ko chok na ba. Kon akhen bak tok kisuk tum ni. Ar kon in omot mo wa thyang bele alu thenbe hini kijugum ba yam bok ha. Yorik nu wa. Yakthung Chumlung UK jogba anga thimbe Amoktung, thimbe Melete Amoktung thana chugu ga Chokmi Bui Amoktung kere kona wa asang Amoktung la wa yori nu gijogum. Ande lathi thama ang buang hinjadik Lepa tu Yakthungba me ba mel Yakthungba Ramtomba bini Bikphula bani me ba mel bini Bikphula Ramtomba lo ore. Heni ke hini chuk menta menta ke waisang. Ani thenbe men thama me thingga hing me o. Kondang ba thaman bege mun asa konda yampa ke chu umla gyagi. Ani ni ani thenbe yoli nu ba. Thang bele mi ma ani mi ma ba sa mundum omok mele. Ani sude ba takthe ba re. Kon ani senbe ani pan hingma, kon ani sen sapsok hingma, kon ani samyo sakthim hingma, kon ani sen sa mundum hingme o. Muji yoli yoli me thok taba thenbe sa mundum khode. Muji setlang nu thenbe wami nu akhen me ruk tra moila, akhen me kheching la moila, akhen be tamu mijing sing la moila, akhen be thaman be men thama me thuku mijing sing la moila, ekla mijing sing la kila me men to sa mun kote kupha gona thenbe sukhim nana me kheching me be, me kheching me be yang tanti tanti yang yamun be therewang kote lathi sap lathi kote thenbe men Bikram Sambat are pini banno pa ma Yakthungba lok pel ke bangku sing ni tu bila theri konni me bi 1853 salele. 1853 salele kon thenbe men kere Muri Rai, Baljit Rai, mepna jai na sukhim na bekheching me biang, na Gangtok na miyungri chho, konga thena bhelle, ani Yakthung baba me bangsin, ani Yakthung thenbe khajunga chuk me bangsin, ege china mekheching me biang jai, hetna nu ba min yungen, pheri hun chiang la thik thok su jai thenbe men, misup siang kona, so, men thama me chia phan jang nu kona me phat tri cho, ke konga meni so kona Ron Bahadur Shahले yammu uchi. Lo, के अरे अमालीको के अरे के भन्छ मातहतमा रही 10 लिम्बूको थिति बमोजिम बस्नु। तुरुन्त नोखेममा फेरेमे लरिमी उछिवा सापलाङ खोतेराङ वा। गन्तङ गन्तङ अनि सुदे बा ताक्थे बारे इनु मिजोगङ वा। हुन्चि मेथोक्ताङ मा। हेकि लरिके थेमान बेमेन के अरे ते अंशी श्रीजंगा। पहिले बा श्रीजंगा मे ते अंशी श्रीजंगा। ते अंशी श्रीजंगा निन kon ani Yakthung banda hingme o, ani samyo hingme e, hone then be na, men thaman be men na then be men Sikkim ke Sukim ke rang, hone he na Thasang Lama meseru, hone thaman be meseru, meseru hone mu patong wai mu, thama bele, alkon ba mel byakim bo gatang sara patong. Hone mu patong wai mu, meserul bela, ikhu yungma keba me lo, keba bongma seba me lo, keba bongma hingma nule, gui heba bongma sima nuru. An Yakthung sokso huru si meserang sang, yammu ta aru, lorang wai mu. Hegil ri then Sukim na hone meseru. Hegyang then be Lalsur sen na ko inu mena tuang, Lekcha Phutik na na Sikkim na thaman be, Ching Sing lo waye. Iman Sing Chemjong, hen bela ba, hen ye mu, hone yol satla gni pa, hone satla nirang, hone kusaplo hing ba kele, yom yom bang then officer ang pokh ba bila. Hone ku hing hing, ani gon thaman be men ani anden chekhung ba samyu, sakthim, asa thaman be sapso, ani hone then be pangphe pangphe o, ani theman be men then be him him o, takon taba khote, tar hen ye mo, ani Yakthung bre, Iman Sing Chemjong thama be garo hen be kusing meni tumba ke khote, kon de kon kan dong be ani thaman be sa mundum wa, Phalgunanda Guru lang, hone supsiang kon in chok me o, hone kunara, kumikhe, hone kumanche wa, lekhro, lekhro, hen ye mo Rana ha, then be men nang, then be yukhonu, tangsing lagi, then be kon, then be ampok chu ba khote. Kon tong to yoli yoli ampok be jugang wa. Hekil de ban be ani chai. Alkon ma kha koi sa. Oklo ki jugum ba. Hen ning a phe chum anjugum min ne bogro. Hekil lori tukhi ki jupang kwa ba hen inu ki jaba ani then be sute ba takthe bare. Hunchi mingwar ade ani. Hel jugule theman be, hunchi theman be men hiklo be jug ba yam yam bokha ani itum mang togang puri, kon hini ki jugum ba yam bokha ko ke kerek nu ba. Heke lotik panti thema di pa ba patung bele, Angga Ganesh Ichomnu ande nane kon dhenbe ben samilla nirong waye. Kon samilla nirbanin anchike khen yemo sosori nir sikbila. Theng bele kon Nepalo kon Hangjok thim leksingang dhenbe men Hensing Nechi libongang 1947, के अरे, 2047। 2047 सालाङ थो अनिके थमानबे मेन 2051 साल थारी अनिके चाहिँ किराँत भाषा कवि गोष्ठी भाङ थमानबे अनिके प्रज्ञा प्रतिष्ठानो याङ हुम्ब्र हुम्ब्र अनिके थमानबे सामिला निरुम्बे। थग्याङ तान्दी 2052 सालाङ थो चाहिँ बैरागी काइलाले पहल पहल ओनु प्रज्ञा प्रतिष्ठानले तंगाम जोगाङ राष्ट्रिय भाषा कवि गोष्ठी र मिङवान द्वाङ अनिके यो थेनबे जेठ, प्रत्येक जेठ 14 गते अनि सामिला निरुम्बुवा वये। हेन नि नाबो अनि गणेश थेनबे इजमले कन सामिला निरबा निके निरके अनिङवा या। हेगिलरिक थेमानबे मेन चोकना थाकना फा मेन्ना आले थेनबे अनि सेप तुमल तेरुम, फोसुमल तेरुम, केरेक नु आलु थाइकपा अंगा निसुङ खेप्सुङबा चाहिँ कन थेनबे कन्नि चाहिँ बा पेनि बा नोइ पातुङ याक्थुङ बा नो आमेल गेरेक ले आलगु सिङा नि तुमि बिला मेम्बी। 2009 साल चैत 25 गते मंगलबार चाहिँ इमानसिंह चेम्जोङले कुलामलो ओ पाँचथरबा तुम्बुङ मेप्नाबो चाहिँ आल्लो थारी खोक देप्पा केरेङ तगाङ चाहिँ ओकिलरिक थेमानबे मेन सामी निम्बे मिजुबा खोते। खेइनु अनिकेना याक्थुङहाङ चुम्लुङ कालिम्पोङ तङबी थप्मा हुन्ची थेनबेके थिम्बे मिजुगु, खे थिम्बे मिजुगु लाङ अनि मना, तमे म्यालो नि मना। खेइनु थेमानबे मेन इगाङ लखा अन्ते चेखुङबानिके प्रज्ञा थेमानबे 2047 सालाङ थो अनिके नि हेक मना। 52 नाङ थो चाहिँ केरेक के नेपालबा पेनि बानिन्नु, पेनि बानि लेपमाङ नेपालबा के वावा केरेक थेनबे पान्ताङलेन चाहिँ सामिला नि थिम्बे वये। अनिके निरुम्बे तङबे थम्मा नि नथाक्ना नथाक्ना। हक्याङ कन 2068 सालाङ चाहिँ कन नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानले अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवस एत्तङ चाहिँ कन युनेस्को नु सोरी तङस्याङ आलु तङबे थम्मा फरवरी 25, 21 बिला। फरवरी 21 आलु बेजुग्र थाक्तम बेप। हके अनिके आङ यो तङबे तुक्सी आङ थेमानबे मेन के अरे तुक्सी लाइ बोखे। 6 वर्ष 7 महिना बोख बिला। अनि ला थपमा यो सापसक्नु साङ्नी साङ्नी अनि थिम्बे तगाङ फुन्बे। कयाङ अनिके चु उम्र बच्छिगे, च्या आखेम्बे चु के देप्पेनिन। कनि केलरी आलो कन कोरोना मेप्नाबेले अनि थेनबे मेन आखेन तुम्मा आम्बाङनेन, ताजेङमा आम्बाङनेन, हेन्दङ वा हिमिम आयुङसाङ किराँत याक्थुङ चुम्लुङ UK रे गरी कन थिम्बे नि चु चुगाङ, थेमानबे तगाङ फोसबा ओ। आइन लक्किरुबा साम्बा साम्मा थेनबे केरेकलेन गा थेमानबे मेन सामिला खेप्सुङ, पालामाङ खेप थेमा मे किङ हिन्जादिक लेखा तेन पाराम पालामाङ बातु। पदम थेनबे सङबाङफे आम्बाङमी, सुवर्ण नेम्बाङमाङ आम्बाङमी, पदम सङबाङफेरे आलु हने किसाम मेमा सामलुतु, अनि किसाम मेमा मेनाबेन चाहिँ, अनि थेनबे पेनि हारे उन्ची साप्ला मिनि मेबाङसा थेमलो हिम कुसङ हिम बेला। अनि ते तगाङबा थेनबे मेन वाजा इबेले हिम चुकबा थेनबे अनि मुन्थुम खोते हेन मजा वाजा इबेले थेनबे हिम चुकुले अनि थक थाम्मा के पुङ मुन्थुम खोते अले हेन के मुथाङ चेङ नेमा हेन थक थाम्मा के पुङ बो थेनबे मुन्थुम नि हने थेमानबे मेन कन पाङमी बेले Samlutba anten khepsung, kesam metba khepsung. Kongha konghang ani lothi yom sanskar si ani khasammo arasnu khimo, सभ्यता प्रवेश abuknu khimo, ani kongha kongha sanskara jegon tenbe togang purba ani khude. Ar kongha ang ani themanbe mele adangba masi ale kwet mala je yoli mangkha kwesang kon ani thenbe sakthim samyuha, thenbe men khajungha, ani thenbe togang thusum loti erum, septum loti erum, kon thenbe khajungha, ani thenbe hini sa, ani sa eha, andena chekhung, thamanbe men kere thak chopma, pustantaran, kon khajungha, kere using khak simang, hunchi ang beju gram bidi ru, bot lok, ni ma anthar oki ro chugang waye, oki ro waye, ambar oki ro chugang waye, bang hunchi ang mi chingang, kon meju gram bidi ru, eki mi ul jani, be thak thak, pustong pusta, khetnai kiung sang, Yakthungba mepna ben jai, be me khajung ni hinga yung, kero abden ningwa wa, agyang nga then dong bining. Aro yolik pa men thang bele then be ye yolik be abiri lothi u ithi kuang lothi mi u tang ba wa ga yo then be lothi thi be wi di wa. Hel jugule, mepatan alkom pha oi nupsung lo yamuang kon thi be u angga then be kona wa ga then be lothi. Then be Chumlung ile, UK Chumlung ile, yap mi ki tiang, yap mi ki tiang, kon thim be lok lu, yap mi ki bang pha o, Chumlung nu, ka iru ba kerek ko, yoli yoli, ga nogen tundung. Lo, ala, ang tu ma ga buk ba jugule, ai lothik pa nang, yoli, kon nga ke be na hini lem ma yubi lothik then be ke bdik samila di kotung. Kon samila jan misa thaman be un, thema bele nga lothik men nu nui khan saptung ba. Kon nin je na mi khula bere khong na America na go. Hen Michigan State University o sap ni mang nirba me jugong wa. Khepsum ga lothik theman be ke bejo, lemma je miu se min nuri khepse ma bire ma dang se. Ma panta matribhasha abe thema be saptung ba. Kon thyang bele, Bangladesh University le no nak tong waye ke bishoy ni kon tong waye bal juglung ke saptung ba tor me ke bejo e kadang mase. Ma panta kolle then be men thak ning jai. Angga jai algon theman be samila ni re ke minitan kon misa theman be men soba ba sororo nirung thyang bele kim bejo hel jugule. Ma pantang mepna suanggen thoklen thumbi ba chwane ro ga thile thile lo nirung. Kon nille mellung norikang hemmel kumellung wane ro. Yommellung wane ro. Abu khel ani yangdange poge pange kon pandango, togange mare pan asate ru pakon ni pandango. Ala khel ani, abindel ani, poguma phoktung-mu, perengwa samlo, alute mare, pange ban muntummo. Kon ponu khemsing suanglen phunglo, nonam lo keseba, perjemme sui pembemba minghang simiklung keniba. Thok kudim sekha, kukhemsing numa, suanglen wati ang, ningwa anu sokma, pangwa ma temba, kon yomba chati ang. Suanglen chimba, suanggen chimba, yomendong yumsu, kon hama hebo ro, thok yambe khemma, miksumnu mikbe, suanglen nebu ro. Ko matribhasha thana be igrop saptung baro kon jai ko ja ban jai ya. Kon nille sumbon anitum goro khomen tukundhero suangin phomang togang lamtuma ujukba mundhero. Pon norik po ko ang hekyang thokil thobo lam abek lo manggenna lungthung chu lungang phokhu khobongang thek lo. Pa langyok hekyang ma langyok kanglo suanggen pandangin kon kunthen sepma kulingdo kepma menchukna suangin. Manure tettu sim lingdo kettu sakbrarok tharope imelle ilo, imelle ilo, chukmelle chuklo, yeya kang narope. Memunnen nerwet, mebunnen pundak, khen suang lumme o, medanen oti, lamkerek poti, lamsakta phumme o. Mesuknen yungma, kuthokkin munnang, kuyukna kudenno, mujarok palo, kusingni charo, kusulan khenyeno. Kumurik lukang tangkhole kusing labhopu khen songbung toganggo langtha mesuknen khelle iganglo banginung. Khasamle pundak mebunnen kheo thingga ang mehingnen chibhopa ta ang isingba swang inang ding. Mesepnen mingso, megetnen itba, kol kubung chopanggo, akhen chon himsang, lumbekba kusing, tokpi ha yopanggo. Medem sun saple, khirlina iang, yeyakang pange chun, khen yemmo chari, ningwain lo ang, yambe in yorik yun. Kon lingdo kettang, yem yorik lettang, yambe ba sa i o, chiumo mang thogo mesuknen theang, khamme ba yammi o. Ma pandang sepma, menchukke ma ang, theang ne medhapnen, medhoknen kuse, khen suangillen, sapmunthum mesapnen. Sakthimnu pandang konne chi ma ang suangin mesepnen. Kuphetla kujong isuru chutang kulingdho megetnen. Labherik iyang, nampherik iyang, lanam thek thek tulle. Ati lampute, lorik ne kuti, ningwa o kek tulle. Ko lammang maro, chok lammang maro, lambe lek chutanggo, kethaba mikwal, mehendun melung, yempe ke chutanggo. Tuk yambe thonja, maban len etcha, thogo ro samrupo, manglek ne lonnang, sugang ne poklo, yogo ro, thogo ro namrupo. Manglek ne lonnang, sugang ne poklo, yogo ro samrupo. Hekel sa chumse, ichingma aro, iching hara, norikang arogo, pa echa abung, ma echa abung, ma pandang ma goro, kon panin norik itummang aro, yemu aro septummang, suang leni poyom maramme kollo, kero ba itummang. Sum lungma sigang charik ne misum hepreke heptummang, melete kusum, singsingang phusum, noningwa ketummang. Ma pandang mimre iklaha ungi, tongi ang samlonu, phoktangwa tongi, ningwaha tongi, langgammi lamlonu, ba kon ponu, iko, chithukkin ketum, yok ponglo chanuba, suang len aplung ko oe ponglo kerek ke kenuba. Kamrok nirung al koni. Tumtareba adangba kebatba allo mengkhemna hen poksei. Kona men poksei nani. Khemedre nani? Allo che khemdete. Angga ko khepsung. Kere ke khepsu? Allo che khemna. Kon thaman be Ala kire lakhen ba kusingni tumbi pini banu saptunga wa pini banu ni timini. Pini banu ni, के अरे, पढ्नुस् न, निरे आ, राङबे। Kusingni tumbi ke nitung ni piba pe. Pini banu lami nu ile, kere ile kusingni te nurikang. हुन्छ, चाना चटपटे। चाना चटपटे। चटपटे। Pini banu niruk lo kena. Thengbe nin nang gonin pini banu lekhma ponne. मातृभाषा शीर्षक चाहिँ। यो मातृभाषा जातीय शरीर पोषणको पानी हो, राम्ररी बुझी मोल गर्न सके यो अमूल्य पनि हो। जन्मिँदा हाम्रो न्वारन भयो यही मातृभाषामा, आमाले पहिले बोलाउनुभयो यही नै भाषामा। त्यो बालापनमा उफ्रिँदा नाच्दा आमाको काखमा, आमाले गाइन् लोरीका गीत यही आफ्नै भाकामा। जातिका लागि यो सौम्य फूल हो, बास्ना नै छरिदिने, दुई समान जोडी आँखाका नानी विश्व नै हेरिदिने। जातिको अवधि बढाउने शोभा गहना पनि हो, मन इच्छा खेल्ने मैदानको एउटा सुनौलो पनि हो। जातीय मैलो चपाइदिने यो बङ्गरा दाँत हो। जाति त पहिचान देखाइदिने इज्जत र नाक हो, नाक यो। हामीले बुझे यसको सद्गुण अप्राप्य दौलत हो। जातिलाई बढाई नेतृत्व दिने प्रमाणको मिसिल हो। यो राम्रो हुर्की फूल फुली फल्दा उन्नत ल्याउँछ, स्वाभिमान शिर उठाउँछ, हाम्रो कवच भई बचाउँछ। बाबुको पाइलो, आमाको पाइलो जातीय भाषा हो। यो दौलत रक्षा नसक्ने गर्न जुन हुन्छ जाति त्यो। आमाको दुधले श्राप मात्र लाग्छ, पुग्दछ मृत्युमुख, नसोच्ने सोच्छ, नगर्ने गर्छ, पाउँदैन कहिले सुख, चल्दैन धड्कन, फुट्दैन मूल, त्यो जाति माझमा झुल्कन्न ज्योति, सुमार्ग भुल्छ, रहन्न सम्झना, हल्लेर शरीर सक्दैन बस्न, थाथलो बिर्सन्छ, धताउँछ त्यसले, बुझिन्न भाषा, के बोल्छ, के बोल्छ। प्वाँख झरी गएको नाङ्गो भुतुङ्गो पन्छी झैँ ऊ हुन्छ। न हिँड्न सक्छ, छटपटाइरहन्छ, सभ्यता मूल फुट्दैन त्यहाँ, अस्तित्व बस्दैन, मिश्रित भई निखर नस्ल बीज पनि उम्रन्न। जोगिन्न इज्जत पुग्दैन त्यो सोच, त्यसको बोट सुकेसी आलिसान महल ढले झैँ ढल्छ, टेको त्यो मकेसी फक्रन्न जरा फनफनी घुमी बिस्तारै लड्दछ। पक्रन्न जरा फनफनी घुमी बिस्तारै लड्दछ। त्यो बेला साह्रै पछुतो मानी जिउ पनि गल्दछ। त्यो हालत पुगी सकेसी समय शरीरको तागतमा अरूको निर्भर नपरी हुन्न सांसारिक मानसमा। संरक्षण गर्न नसके भाषा हराउँछ, चल्दैन, लेखिन्न त्यसको इतिहास अनि फल पनि फल्दैन। संस्कृति भाषा हराएपछि जाति नै हराउँछ, मन्जरी पात ओलाएपछि असफल गराउँछ। घाम अनि जुनको मधानी घुमी उज्यालो रोकिँदा, कहाँ कुन बाटो बिराएँ भनी मनमनै झोकिँदा, रोजेको बाटो खोजेको कर्म सबै नै हराउँछ। कुबेला त्यहाँ झरेको आँसु मोल नभई बिलाउँछ। असह्य हुन्छ भाषाको अनाथ ठोकिँदा, चल्दछ गानो सोचको बिक्का नाभि छेउ भुकिँदा। त्यसैले मित्र राम्ररी सोचौँ गहिरेर यो कुरा, हराए भाषा हुनेछ जाति अति नै टुहुरा। यो कुरा अब बेलैमा बुझी भाषालाई बचाऔँ, जातिको लागि मूल कार्य यही हो, सबैलाई बुझाऔँ। हृदयभित्र साह्रै नै गहिरो मायाले औँल्याउँदै अँगाल्दै, नछोडी यसलाई अगाडि बढौँ, मनमनै लगाउँदै, तनमनै लगाउँदै, तनमनै लगाउँदै, मायाले तान्दै, भाषाकै स्वर मिलेर गीत गाउँदै, कदममा कदम मिलाइकन बढौँ न मितलाउँदै, यो सुन्दर बागमा मलजल लगाऔँ, उर्वरा बढाऔँ, जातिको कल्याण यसैमा हुन्छ, शुभ मन लगाऔँ। ल नारी, यो चाहिँ अब खेमामे पेने बान निरुङ म्याक्की बुबु खिबिला ल्याम्मा युस बिला युम चाहिँ मेन्दी। मेमे युम ना। साह्रै कुसानु रे, कुसानु रे आदङबे। तपाईं त प्रमुख अतिथि पो त, हामी त सुनिराख्छौँ नि दाजु। अल्ला थेमा भेल्ले अंगा थे मेन हिनी ल्याम्मा युसाङ कन्थे याक्थुङ बान आसाम मिला लथिन रुङ, पेनि बान रुङ ख्याङ बेले कन्निन चाहिँ आइम्बा धेन बेकन थिम बेले मिसा का इरु भेकिन इसो कन्निन निरुङ बा के शंका निरुङ। कम्बे पातुङ ल अंगा धेन बे मेना बाने कम थाके सुरुङ, यामाङ अल केरेक केरेक को धेन बे याक्थुङ चुमडुङ बा पास आदाङ चुमडुङ ताङमा केरेक केरेक को नोगेन तोङतोङ ल। आलु आबानिन जे कम थेके नुक्सुङ सेवारो। सेवारो, सेवारो। दाजु, सेवारो, धन्यवाद। सेवारो, तुम तरेबा, आदाङबा। पामे लेग अनिके निवाले मेगेक चुनिले, तुम तरेबा आदाङबा येहाङ लाउति अल आख्याङ केजोगोबा, केदारुबा, दुखे केजोगोबा, उइले ओन्छोन सिक्किम, दार्जिलिङ, आतो आतो के बेयाङ अनि याक्थुङ पानले लागि, अनि साक्थिमले लागि, खाजोङ मिथकनु, सामुधुम केरेक केसिप्सु। केजोगुम अल तगिग तेअंसि सिजंगा हा, हेक्या इमासिम चेमजंग हा, फागु नन्द जिर्याङ अल अनि याक्थुङबा समाज थेहावा खेङहा जोगमेनु नेन थाङ चुगु आफ्नो आफ्नो वे वे तरिकाले केजोगुम गेदारुम तर आम्फुइ अनिके तुम तरेबा आताङबारे केला ओग अनिके जाति पातुम बेसङ अनि निवा मेगेने निले करसङ आइम्बा कङ थिम्बे ओ अनिके सुना उत केदाक कङ तरे, तुम तरे युङ के युक्तु नाइके बिरे खेओ लागि अनिके क्रिया याक्थुङ चुमलुङ युके अल कङ प्रवास ठङ ओलाम मिखुला लाजे ओलाम क्रिया याक्थुङ चुमलुङ नो अंगा अवल थिम्बे इजाकमा सानु सुबा ओलाम यरि यरि नोनिवा हेक्याङ नोगेन, हेक्याङ हाङने बोसा, आलावाङ कङ लाम्फो बेल्याङ हेनाङ केन्जोक नेलो। हेक्याङ कङ केदाबा रोग बेहदा हेना हेना केन्जोक नेलो। आलासाङ से से साङ साङ पोक से आङ कङ भन्दा नुबा नुबा आजे नाइ निवा नाइ मिपिरे निवा सेम थाम्बोङ। केजोगुम केदारुम्बा पान हा, क्या आला केदाबा हारे दक्तुम देरु र। दक्तुम बे अनिके आला अखेल र मेन्जो। ओ अखेल र हेंगो थाक्चो चोगेगे, तमसिङ चोगेगे, वेन्ने छिगे, करसङ अनिके चे कुसुम मेदारुम बेन। काके कुसुम मेदारुम बेन छाङ, अखेल र मेन्जो तोने छिगे वा, कङ थिम्बे अखेल केदे, हेके अनिके केरे ओलाम, यामो, लुम्बेन्दिङ, सेवा नु, नु इछो, हेक्याङ लामदाक सेवा रोङ तोन्दुङ, र आइम्बा कङ थिम्बे ओ सोरी अखेल र अनि याक्थुङबा रीति ओग आल अखेल र आदुम मांग मेन्जो सिसेक पतंगनाम यावा तंगनाम आल ज्या पोङसङ आदुम मांग अखे कुचा कुथि हा चामा थुङमा हामा चामा पोङेले रमो तंगनाम मांग नुबा पोङलो ताङबा ओन्छोन खता मिहर मेबा तंगले आम्फे, तुम तरेबा आदाङबा आइन अनिके युके ओलाम चे कङ तोन्दुम बारो, केदाक तोरो फाङ पेलियाङ फाक्तुम बारो, आदाङ पेलियाङ। हेनाङ, आला, हेनाङ तुमा मेंहिम ना, आला मेन्जो कङला अखेल र को, अखेल मेदोन्दु, मेदोन्दु, र केरा इले त तान्दे आको त इगे घर। नेपाल आला आहिङनी गर हेम्बेनी, कङ एन्दा दिक्पा कङ लाम्खो बेला आन्दे नेनी फगर, आदुमनी फगर छँदै वा। करसङ को लामसङ तुम तरेबा आदाङबारे केदाक्तु र फाङ अनिके निवा चोगुम्बे हेक्याङ तान्दे आखुवाङ, अखला र अनिके थिम्बे हा चोगुम्बेले, हजुरको आल आदाङबारे अखला केदार फाङाङ पेली फाक्तुम्बे, हेक्याङ यरि यरि नोगेन चोगुम्बे, चोगुम्बे कर। Atum tareba adangba, okhelora patungsang, ala sem ina eba kusing patungsang ambu aba kiwi kiung lo ang phir pele phaktung ro. Phaktung lo, phaktung lo. Henang pele angge. Tesma niko. Biratnagar kewasang khuknesge, Kathmandu kewasang khuknesge ru amphui. Lo. Ala okhelora enba kong thimbe o, anige kong Pratham Limbu Bhasha Sahitya Gosthi thimbe chokna, tomna, kong tomna le kolam 20 jana, nibung thik sahabhagi mebokse, loklum tho mebokse, koro, keng ocha akha chai mendenen henang phele ala ko boni chokse chokpi, bung meni, koro sang ala akhen jana phele, yori sahabhagi mebokse, ke nuba nuba alam ha, samik laha, kere kere 13 jana, 13 jana mabi. 13 jana, 13 jana re, nuba nuba heni, 14 jana. Koro alo kongha kere o, nogen nu echo pise, heka enba thimbe oba, Tajeng pache, Sisekpa Tongnam ren, heka kong Pratham Limbu Bhasha Sahitya Gosthi ren, pan pache, anga kong thimbe aba, thosu thimba adangba, Til Bikram Sambhai me in anga peli phaktung, hekyang kong thimbe o, ainba kong thimbe akhen ghanta pokse, 5 ghanta pokse, ki 4 ghanta pokse? 3 ghanta. 3 ghanta ra meni le, 11 olam suru jokna ba, 12, 3, 4, 5 ghanta ile. Kong 4 ghanta ko pokse. 12 baji ke hek tung wa tumango. Ange ko 11 baji sai tamna ba anne. Ekang kong 5 ghanta okhelaro yen nami ke bire. Aniga yori nogen pine chige, yori nogen nang todung. Hekang kong lam khajang ko to tarung ang wa, menjo hasumang thungum. Hekang kong 5 ghanta o thimbe ijakma, ijakpa tum suhangmiba Anjum Ganesh Ijam, hekang anga pha suhangmiba Sanu Subba. Ani menjo alo lemsang, melemsang, ani balang menjo kosi choge chige. Meni, phelare ga, phelani, phelang weni phagara. Anggo lepmiang naktung anga patung ro. Yamuang Sisekpa Tongnam re kuyem osori. Lungmending nu echo tondung ro. Angang semu ina ero. Kong thimbe ina anga alo thosu thimba adangba Til Bikram Sambhang phe pirung ro. Angang semu ina ero, sewaro. Sewaro nogen suhangmiba. Angang Yakthungba anga pama meleng sang kosi sogung. Chibu chibu pute. Chibu putu putu nga mangdok ingsa kusi. En Kirat Yakthung Chumnu yu kere thikmeke samundin Yakthung ban samang kat lajeng mimbo ko yawa ba tareba tutu yahang lawati adang banu tutu tumihang kere o lamdak sewaro. Kong thikbe o Kirat Yakthung Chumlung yu kere Tongnam Tundum Anchim baro koyokuba lepsosoba pokse gora togi lemsi tamung bero. Taptung bero. Kuba lemsoso pogeng ba tutu tumhang kheni ingdang ren ningwa chogi gero. Alo kong iksa ding khambek o yamba mende ke boksi COVID-19 re chogile lambun jo o yalik dukhe pokse sang kong Tajeng pan jummo kusang lamde bao nogen tondung ro. Kayo niliba meniba namsi kebhaba kere o yalik nogen ro. Mangga Nepal laje lamba upnaba adangba teningdang ba yangwa ba tareba tutuya yahang lawati adangba o KYC yu ke lamba yalik yalik nogen tondung bero. Kerek nule yes en yorik kejumba pading padang kerek o nogen tondunglo. Okheloi menjumnale thembe nuba meboksen ba anga nu lan tanjum beba kerek lam yamu lungbenen nogen ro. Kulumphe Sisekpa Tongnam nihenchin nuyet means 2078 sal tangbeo lungmenen nogen ro. यो जानुभन्दा पहिला अङ्गा पेनिबानि पातुङ। जुन यो आज हामीले प्रथम याक्थुङ भाषा साहित्य गोष्ठी गरेका थियौँ, यसमा हाम्रो कुनै, यो पहिलोचोटि हो हाम्रो किराँत याक्थुङ चुम्लुङ युकेले गरेको। यसमा कुनै कमी कमजोरी, अघि नै मैले भनेको थिएँ, याक्थुङ पानबाट कमी कमजोरी भयो भने हजुरहरूले हामीलाई सल्लाह सुझाव दिनुहोला। फेरि आउँदो दिनहरूमा भविष्यमा हामीले यस्तो प्रोग्राम गर्दाखेरि त्यस हजुरको सल्लाह सुझाव दिनुभयो, त्यो अझै योभन्दा राम्रो गर्ने हामी कोसिस गर्छौँ। यो पालि छोटो समय भए पनि धेरै सहभागी हुनुभयो। फेरि पनि उहाँलाई मेरो व्यक्तिगत र फ्यामिलीको तर्फबाट उहाँलाई धन्यवाद दिन चाहन्छु। अनि साथै यो कार्य समितिले छोटो समयमा कोसिस गर्नुभयो, उहाँ सम्पूर्णलाई फेरि पनि म एउटा केन्द्रको अध्यक्षको नाते उहाँलाई मुरी मुरी धन्यवाद दिन चाहन्छु। र जति पनि आज आउनुहुने सम्पूर्ण भाग लिने नहुने सम्पूर्णलाई फेरि पनि म एकचोटि धन्यवाद दिँदै अब अन्तिम नै भन्नुपर्ला। र आइन चुम्मा कम्ब इम्भोङ रो नुगेन केरे ओ लुङमुन्देन सेवारो। र आज पनि यो प्रोग्राम यहीँ आएको समाप्त भएको हजुरलाई घोषणा गर्न चाहन्छु। धन्यवाद। सेवारो अदङबा। अला लथि पान्तिक वा अध्यक्षज्यू। एकाङ कङ अनि थिम्बे ओ सोरे अला कङ प्रथम लिम्बू भाषा साहित्य गोष्ठीको आयोग सुम्मेनी। एका खेङ ओ लकलोबा भन्नाले सहभागिता ज्यूहरूलाई केसुम्बा, के अरे अनि फा थोसो थिम्बा नरबीर आङबो खने आङ यरि यरि निवासी गाङलाम क्या नोगेन पिमा, नोगेन पिरुङ लो आम्फे। सेवारो। सेवारो। एका अला ताजेक सिने एका अनि तुम तरेबा फुपु यान होसिमे गतनी कि पेक पाबी आखि ग तुम स्वामिङ बाज्यू। खेनिन सेला मबोङ। लुना, एकपल्ट। अन्ते पेगु सिक्ला एन्न। लु ताजेक्सी आल्ला चाहिँ। केले ताजेक्सी, केले कङ खाजा हासुङ थुङुङ। अन्ते ग। सानो बहिनी, हेङ खाजान सफा तोन दियो खुना। मेना लुवा। के तोन दुल म्याक म्याक दुन। sang तोन दियो खुना। तङ बाइन हो, आतो तङ बाइन ना। कङ अनि साक्षिम नि मिनी अनि आतो ले नुवाङ लु। तङबा त छैन त। तङबा ग नाखे ना वा। तङबा वा। लु। अनि तुम तुम्याङ तरेबा हाम्रो एहाङ सर सेवारो, सेवारो। सेवारो, सेवारो। सेवारो। अरु जम्मा केरेक सेवारो, अरु इन्फर्मल ताजङ पोखेन। इन्फर्मल पिगिलो तङबाङ ते। तङबा ते। अरु साक्षी ओङा गो मिमेसा फोम ना सुप ना लाम दे ते यो। अला आखे चोङमा लु आदाङबा आदाङबा सेलो बातु। अंगा लच्छा सामिक लादि निरुङ बि अनौपचारिक किसिमले। निर्या, निर्या। कङले चोकुले आम्फे। औवा, 2 मिनेट, 2 मिनेट रक्लो सानो बहिनी। एकै सेकेन्ड है। लच्छा पालाम दिक्सा तुमाङ वाबा। ओएमबाइले रेकर्ड बन्द गरिदिनु होला है। रेकर्ड बन्द गरिदिनुस् न, यो अनौपचारिक हो। ओएमबाइले कुमि कुसाहा लेर्सियाङ कुमि तिले। अब हामी पाँचथरे त यसरी बोल्छौँ है, नत्र हिमताङबा हिमताङमा भन्दा हुन्थ्यो, होइन? र फ्याक्ट कुरो, ओएमबाइले कुमि कुसा लेर्सियाङ कुमि तिले कुसाहा बिजोक मेबोक्से क्याङ कुमि तिले आसाङ लुङमा तुक्त्र पालाम मेत्तबा तुखिवा पालाम नुक्दे ओ आतो केसेला केवा मिर केवारो केवा बि नुक्दे ओ थाङ पालाम मेत्तबा दिक्काको निरुङाङ मेत्निङलो खेम्बाङनिङलो। पालाम ए आलुङमा सुमले कुन्ताङबा ए चोकमिम्बु इ ने आदाङबा ए पुबि निम्जिरे खिन इतुङले इङ्गा आलुङमा हिम ए निवारे चोलुङ एगे ताङाङ चोकमार। अनअफिसियली दिँदा नि हुन्छ नि। हजुर, तपाईँहरू बोल्दै एकछिन, एकछिन नबोलिदिनुहोस् न, प्लिज। म्युट गरिदिनुहोस् न है। पुबेक पिथे इ निम्जिरे घिन इतुङले इङ्गा आलुङमा हिम। E Niware jolung kegettangang jokmara jama kemettangang. E yambokne phetne landumba ang keniwa theu khandumba ang. E kemimre himmo mihotchinnang anchisa Niwa kengotchinnang. Atine hene kegereba thiangne yami kelereba. E selaklo wamik thunge cheu ichingra Niwa nukhe teu. Selaklo wamik thunge cheu ichingra Niwa nukhe teu. Mangdhana mangne hektungbaru kedalam mitcho mettumbaru. Mangdhana mangne hektumbaru kedalam mitcho mettumbaru. Pelire panha phurungbaru Niwane ike surungbaru Niwane ike baru. स्याबास। अब दुर्गा पाङमा, ए दुर्गा पाङमाले एउटा पालाम भन्नै पर्छ। दुर्गा पाङमा कहाँ गयो? औ, लक्थिक, लक्थिक पालाम पाते सारे। नरकुमारी आन्ने सेवारो। सेवारो, पालाम दिक पाते। पालाम आन्देन के बात। हुक्ते माला ना पालाम पालाम। ल, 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 हम्ब गर, ल, ल। सेरिङ हम्ब गर। एउटा तपाईँलाई एउटा, सरी, एउटा अनुरोध गर्नु पर्यो। हाम्रो यो केन्द्रीय सचिव भन्ने नि भर्खर अनुहार देखाउँदैछ है, यो केन्द्रीय सचिव। आस्कोटको अध्यक्ष आउनुभएको छ, उहाँले सानो एउटा कविता लेख्नुहुन्छ। तपाईँ दिनुहोस् न। एउटा काममा एउटा आज छुट्टी हुने खेल्नु गयो अनि हतार। म चाहिँ Ake achong ayakre atangba atangmase. के अरे, सचिवज्यू? हाम्रो सचिवज्यू। हजुर, सचिव सानो, सचिव नै भन्नु पर्ला। हाम्रो आस्कोटको टङ्कजी आउनुभएको छ भर्खरै, उहाँले म जे भने एउटा सानो गर्छु नि भन्नुभएको छ कि। ए, ए, लु, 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 छिट्टो, छिट्टो। हुन्छ, हुन्छ। नाइट ड्युटीबाट आइपुग्नु भएछ। टङ्क याङबेन आताङबा। हाय हो। अहिले के अरे, अनलाइनमा हुनुहुन्छ अध्यक्षज्यू? हजुर, अनलाइनमा हुनुहुन्छ। ए। हजुर। देख्दिनँ र के मैले उहाँलाई। अर्को उमा छ होला। ए। अर्को पेजमा। लु आदाङबे, आला च्यासङ, एंग हो, याम्मो आंगा, के अरे, लामताक तोन्दुङ र। आदाङबारे, आदाङबारे केदारबा चेसुङिन सोनादुन केजोगो र भांगा पेले थाक्तुङ के आदाङबा आदाङमेसे। आला आनि जे जातिको ओ आबा मिनि, र ज्यासङ आदाङबारे केदोदोबा चेसुङ खेप्सुङ बिरुम भांगा पेले थाक्तुङ आदाङबे लु। एंग हो सोनादुन चोगे आदाङबे सेवारो। सेवारो आदाङमे, कोन सिसेक्पा तोङबानरे मिङसोबा थिङबेरेन थिङबेदाङबा आदाङबा, सोसोरि केरेक आदाङबा आदाङमारो लुङमादिन आसेवारो। सेवारो। इंगा किरात याक्थुङ चुलुङ युके आस्कोटबा थासो दिङबा टंक यङदेन। आंगारेन समला इरा थामिङवा इम्फोमा। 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 सेकमुरिक फुङेके फेक्मारो लआ, सेकमुरिक फुङेके फेक्मारो लआ, मेनबोङबा मेनहोप्पा पानहा फेक्मारो लआ। अन्दोङ फुङेके पोङमा मेन्डो, नाहेक्छिङमा भेल्याङ चोकमा मेन्डो। अन्दोङ फुङेके पोङमा मेन्डो, नाहेक्छिङमा भेल्याङ चोकमा मेन्डो। पापमा भेन अभेल्याङ सबिरो, इम्मा भेन अल्लक थाङथाङ तोगिरो। पापमा भेन अभेल्याङ सबिरो, इम्मा भेन अल्लक थाङथाङ तोगिरो। ताफेबा ताजेङबा चेसुङहा सुङमा मेन्डो, पोङमा पोङ थिक्कु चुङमा खेमा मेन्डो। ताफेबा ताजेङबा चेसुङहा सुङमा मेन्डो, पोङमा पोङ थिक्कु चुङमा खेमा मेन्डो। सिङजागोरे फुङनामेके कुनाम सेसुमलो, माबा केजोक्पा आनि साक्किम लाजे मुन्दुमहा स्यातुमलो। सिङजागोरे फुङनामेके कुनाम सेसुमलो, माबा केजोक्पा आनि साक्किम लाजे मुन्दुमहा स्यातुमलो। खम्बायाङ युवा माङनु नुरिक इत्युवाङ सेवा चोगिरो। Tagara phungma nu peli phakki sewa chogiro. Yuwa mangnu nu tiwang sewa chogiro. Tagara niwa phumangnu peli phakki sewa chogiro. Khema himme kake tari sewa chogiro. Peli phaktung kereknu lachha pokiro. Peli phaktung kereknu lachha pokiro. Adangme यति नै हो। अब अनुवाद गर्नुपर्छ, थोरै गर्छु। भन्नु सुने कस्तो लाग्छ भने। ल, थोरै म अनुवाद समय दिन्छु। अलिकति मैले याकथुङबा पान नबोल्ने मान्छेले लेखेको, सायद मैले लेखेको चाहिँ 10% मात्रै भयो होला। मैले भन्नु खोजेको चाहिँ मेरो चाहिँ यो सन्देश जस्तो, सबैलाई एक हुँ गरौँ भन्ने कुरा सन्देश जस्तो लेखेको छु। सेक्मुरिक फुङ एके फेक्मारो ला भनेको हाम्रो सम्मानीय फुल, आदरणीय फुल, सम्मान फुल जस्तो चाहिँ नराम्रो कुराहरू चाहिँ ढाकछोप गरेर त्यसरी फुलौँ भन्नु खोजेको हो। अन्दङ फुङ एके पोङमा मेन्लो, नाहेछिङमा अभ्याल्याङ चोकमा मेन्लो भनेको अशुभको फुल हाम्रो अन्दङ फुङहरू मन्दुममा आउँछ। त्यो फुल जस्तो चाहिँ ओइलेर नजाउँ, एक अर्कामा रिस नगरौँ है भन्ने चाहिँ मेरो कुरा हो। इम्माभेन एकदम राम्रो। पापमाभेन अभ्याल्याङ सबिरो, इम्माभेन आल्लक थाङथाङ पोगिरो भन्नाले चाहिँ यो हुन्छ भइहाल्छ, यस्तो हुन्छ भनेर हामी चाहिँ अर्काकोलाई खण्डन मात्रै नगरौँ र इम्माभेन आल्ल थाङथाङ पोगिरो भने चाहिँ अब चाहिँ हामी उठ्नु पर्यो, अलिकति बुझ्नु पर्यो भन्ने चाहिँ मैले एउटा सन्देश दिनु खोजेको छु। ताफेबा ताजेङबा चेसुङा सुङमा मेन्लो, पोङमा पोङ थिकु चुङमा खेमा मेन्लो भनेको नराम्रो कुराहरू एक अर्कालाई बोकाएर, अर्काको कुरा नभनेर, कोसेली बनाएर नलैजाउँ, त्यसरी नगरौँ। एक हुँ, एक भएर चाहिँ झगडा नगरौँ, हामी चाहिँ एक हुनु पर्यो भनेर भन्नु खोजेको। सिङजागरे फुङनाङ एके कुनाम सेसुम्लो, माबा गेजोको आनी साक्तिम लाजे मन्दुम्भा स्याक्तुम्लो भन्नु खोजेको छ मैले। हाम्रो सिङजाको फुल एकदम बास्ना राम्रो आउँछ। यहाँ अब नर्कुमा दिदीहरूलाई त पुरा थाहा छ, त्यता माथितिर लगिन्थ्यो, हिँडिन्थ्यो, तुनामा बोकेर हिँडिन्थ्यो, सेन्टको काम गर्थ्यो। त्यस्तै हामीले पनि हाम्रो चाहिँ शुभ फुल जस्तो सुगन्धित हुन्छ। हामीले पनि राम्रो राम्रो गरेर हाम्रो साक्तिम भनेको हाम्रो संस्कृति संस्कारहरू, लाजे भनेको हाम्रो भूमिहरू, मुन्दुम्बा भनेको चाहिँ हाम्रो मुन्दुहरूलाई चाहिँ सेप्तुम्लो भनेको चाहिँ सुरक्षा गरौँ अब यसो गरेर भन्नु खोजेको। खम्बयाङ भनेको त्यसकारण यो माग्नु इत्युङ सेवा जोगिरो, यो माङलाई पनि हामी सेवा गरौँ। तगारी उफौले पेली फाक्की सेवा जोगिरो भनेको पेली तगारी उफौले चाहिँ बिन्ती गर्नुको लागि चाहिँ सबै सेवा गरौँ। अनि खेमा हिम मेङ्काके तारिक सेवा चोगिरो भनेको चाहिँ खेमा हिम भनेको अलिकति कति आफ्नो जिल्लाको ठाउँ चलन अनुसार छ। खेमा हिम भनेको चाहिँ हामी लिम्बूहरू चाहिँ मर्दाखेरि त्यो खेमा हिम नकाटेसम्म चाहिँ हामी चाहिँ मरे पनि हाम्रो हङ्सा चाहिँ हामीसँगै हुन्छ। त्यो खेमा हिम काटेपछि मात्रै स्वर्गलोक पुर्याउँछ पुजारीहरूले, धामीहरूले। त्यो बेलासम्म पनि हामी चाहिँ सेवा गरौँ। हाम्रो मुन्दुम लाजे, हाम्रो संस्कृति संस्कार लागि चाहिँ एक सेवा गरौँ। अनि पेली फाक्तुङ केरेक्नु लच्छा पोकिरो भन्छ। म यहाँ सबैलाई चाहिँ एक हुँ भनेर चाहिँ लच्छा पोकिरो भनेर चाहिँ म चाहिँ बिन्ती गर्न चाहन्छु भनेको। हजुर, यति नै छ र कम्बर सुरुङवाला। सारिक नुबा आदाङबे। क्वानुबा सामिकला खेले चुकुले याक्थुङा थिहो पोक्सी अन्छोन केयुबा खेङ साक्थिम हा खाजोङ हा मिथो हा तक्तुङ देरुम साक्थिम हा चोगुम देरुम ताङबा निवा पान केयुक्सु आदाङबारे। आदाङबा पानिन केरेकले हुकले हुक तङसुमाङ तगी पोगी आदाङबुसी के होप्तिले के याक्थुङ चुनु हाले तक्तु, के याक्थुङ चुनु होप्तिले याक्थुङबा आतो आबेक मेबी। यरी यरी नोगेन वारो आदाङबे क्या अलङ अल आन्देन मेन्दाना दे हुक्पा चोङबाङ दिलकुमार चोङबाङबे हा मेदाङ मुवानी भवर हुन्छिआङ कोसरे चेसुङ सेमा मे भोसु। हेङ्खो मेदाङ मुवाई मिहो मि अनि तुम सोहाङ मिबा को वाई हो मि गणेश इजम। आदाङबा वाई हो मि गो। वा। ए। हुनुहुन्छ होला। लु, हेकेनी फगर हक्सुमसिङ को आन्दे मेन्दाम नहा मुवामिनी। दिलकुमार चोङबाङबे, दे हुक्पा चोङबाङ, अमित थेबे हा अलग हिमु मेदेबी आखि। लाहाङ चेमजङ, शान्ति सेलिङ खिमदिङ, हेमन्त तावा। खुन्छि आन्दे मेन्दा ए मुवा, यदि मेदाङ मुवानी फगर कङ सिसेक्वा तङनामले कुयेम ओ सोरिक्नु, कङ लिम्बू भाषा साहित्य गोष्ठी, अनि कङ थिम्बे ओ सोरिक् से खुन्छि चेसुङग हामै बुङ ताङबा चाहिँ अंगा चाहिँ निङवा चोगुङ, तुम सुहाङ मिबा आदाङबे, क्याङ थोसो तिम्बा आदाङबा, क्याङ केरे आदाङबा आदाङमासी, आखि गेबा तुम, हेन गेबा तुम, अंगा चाहिँ चेसुङ चाहिँ तापाङ सिबोङ ताङबा चाहिँ निवा चोगुङ कर, हिम ओ मेदेङ मुवाई लाइन ओ मुवाई मिहो मिरो कर। मिहो पाएकेला। शान्ति लिम्बू देखिया जस्तो छ। Shanti. Ukpa kela. Ong, lo Hoksum sim. Kele jogele ala ain bathim beng, nomma bongi ya. Ko orni chu bongi, semu inak bongi ki garo? Le, ala se, seri adangba dangma se. Lu ala. Seri ru, ala. Dangba dangma se. Ala, thejok maga. Ahini, ahini phagara ane mang tumi. Lungma paim seri ro, thejok ma. Ala kwa nuba, thimbe, pokse, akdak ba pokse ala. Chasang ani, Chumlung obai, Yakthung ba i awa meni. Ani tumtari ba, che ande pege, tumtari ba huai o. Wa aro nani. Ange ga abo okhera lori gero, ampui. Ne, ene, nori ija ke jug bari sa nani ga, ande nang do hendung lo yung amen pi. Mendu ka mendu. Me, Yakthung banu ka nori ke ba pari cho. Mendu, tamsing ka cho eba, ampui ala hendung mago. Ala kong mikhula la je o kere phemyang yo mikhula pani la pa bonne ha den Kalpana Amphung le pa pa kusing. Yang inang husing bonne ke ani ban yamun phang pogi ki em yang menja chichi, tawa pa. होइन दाजु, तपाईँलाई थाहा छैन अनि सानो सुब्बाले त उता नगर, के अरे, धरानको नगर समितिको अध्यक्ष सकेर आएको नि त। त्यस कारणले गर्दा सबै बोल्नुपर्छ नि। याद गर्तुङ, याद गर्तुङ। के फोन गर्तुङ बे। याद गर्तुङ, हिन्जा नुर बिसिन नितुङ बान्ना। ए। Menjowa, menjowa ala, henjok mago mona abongang ala tok cha mago kere nori kusing nin sige. Hai. ए। Narkumari kaile ka mo midumna na, Sanu Subbang kaile ka mo midumna bo. ज्वाइँले आज त राम्रो हौसला दियो हो मलाई त। पहिला देखेदेखि यस्तै देख्छु, खै कहिले पनि। त्यसमा मेरो पनि सहमत छ है दिदी। आम्मै, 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 मेरा ज्वाइँहरू। Luna ne alo. Nebung ka poba bokse membi. अबै आशीर्वाद जस्तै हो नि त, कस्तो हौसला। एक दिन भए पनि मेरो आयु बढ्छ नि त्यसो भन्यो भने त। सानु सुब्बाको कार्यक्रम सञ्चालन मात्रै राम्रो होइन, मनेनङ सारिक नुम। तर य्‍हाङ लाउती दाजुले नि, य्‍हाङ लाउती दाजुले मलाई चाहिँ चिन्नुहुन्न रहेछ है। मेन आखलो कुसिङ मिनी नेम्बे, नानी गाङ्गा, तपाईँको विराटनगर घरमा पनि तीन ताल आएको छु क्या म, तपाईँ सन्चो नहुँदाखेरि हेर्नु आएको छु। Nur kusing nin be. Ante kira minglung me kim be bunga me bape bane. Ante na. Thema me. No icho to mang wai membi. Isi kwa tong nam gumingo, tar henga thama thama pa mel kim bung ba hena me bape bane. Lek me loti minglung ning ba. Yang gunasu ne, gunasu ko pokan ser membi, alo. Membe. Membe kusing nining, membe kusing nining ba yoli ko ayi. Ka naban be ala Sanu hinja inggo nori kusing nitung, thema me ani Lila, Lila Seling kumba ko anding ba, hone nori kusing nitung. Agyang be ala, be nani ke janjan yang kusing ni nem nori kusing ni ne. Kona thema Narendran bi thema nempang. Hone yang kusing nitung, hone aga iba dor ka i ka i jai mem cek tang ba hup lo. तपाईँलाई फक्सटनमा के अरे नगेना चुम्लुङ, के अरे ऊ कमलाले कस्तो ठुलो, के अरे तपाईँले सम्मान दिएको फक्सटनमा। याद गर्तु, याद गर्तु। याद गर्तु, याद गर्तु। के अरे याद गर्तु। ल, ल, जे भए पनि भेटियो दाजु। के अरे युके नेपाल भए पनि यत्रो यस्तो महामारीको समयमा आज त साह्रै खुसी लाग्यो दाइ। Me gang thaman be ning rek ki thaman be aning wadi ka yoli kusing ni ning ba giung i ka yo. Al minga kerek lung mel kim bung ba bok men bi. Ayang ga be ning milung thileng samut tu ba ga ya. हो, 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 एकदम राम्रो। तपाईँ त अब ka thaman be ani go panglim ri cho, ansi gal icham, icham abung sibar seng ka il go men bi. Panglim na andeng ka nisung, kuming nang nisung. अनि मलाई त लाउती साइनो लाग्दैन नि त। Mebe, Pangdibeng लाग्छ नि त। म त आप्पुङ्गी हो। म त के अरे लाउतिसाङ लाग्छ नि त। पान्थरेनु ताप्लेजुङ गेरेङ नुप सम्बन्धन वा रा एहाङ सोर क्याङ्लु न। होइन, होइन, होइन। होइन, होइन, कसरी सम्बन्ध हुन्छ? पान्थरे र ताप्लेजुङ्गेको कुरै मिल्दैन। के अरे, ओ लिम्बू कुरा भन्यो भने पान्थरेले उपत्रो मात्रै भनिलान्छ। अनि फेरि के अरे, ताप्लेजुङ्गे बोल्यो भने ठाडो बोली मात्रै है। अनि फेरि तेह्रथुमे बोल्यो भने ह्याङ्ग र थ्याङ्ग भन्छ। के हो, के हो? चिताङ सिर, चिताङ सिर। मुन्दुम त हाउ, कसै कसैको सारी हात्तार्याङ नुवा इया लो अल्ला सेरी खेरी लाबे हो। मलाई त ठिकै छ, म अफ गरेर मलाई पनि ठिकै छ। म त यही कोठामा बसेको 16-17 महिना भइसक्यो। मलाई no problem, no मतलब छैन। गालो थिङ्गुए थिनपेनी वया खेल्लेर बेसु। हजुर। अन्देनङ थो वैबा मेम्बी अल्लेर बेसु खेइजे मेखेजे मे बिग पेन खेइयो। कता जेङ लागि बेसु बाइन चाहिँ। अब ल, आज रमाइलो भयो। म चाहिँ तपाईँहरूबाट बिदा लिन्छु है। सबैजनालाई सेवारो। आज खुसी लाग्यो भेटेर। धन्यवाद है। हजुर, आइदिनु भयो, धेरै धन्यवाद। सुब्बा दिदी, आज प्रोग्राम साह्रो राम्रो सञ्चालन गर्नुभयो, त्यसको लागि धन्यवाद। मेन्जो, मेन्जो, कमलाजी, मेन्जो। अलिक, के अरे, तोङबा चाहिँ ढिलो ल्याउनु भएर नि, नत्र अलिक लामो बस्थ्यो। नेपालको जाति नि क्या मेन्जो तोङबा। नेपालमा जति छ त्यही भएर नदेखाएको। ए ल, हाम्रो याङ लाउती मामालाई पनि सेवारो फेरि। एकदम एकदम सेफ रहनु होला नेपालमा। याङ लाउती दाजुले उहिले उहिलेदेखि तोङबै खानुहुन्न। म त उसको रोगहरू, उसको ऊहरू हेर्दाखेरि त पहिला अगाडि नै जान्छ जस्तो लाग्यो, तर त्यस्तै बिमार हुनुपर्ने रहेछ। त्यस्तै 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 आइया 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 आथा आथा गर्दा मरिँदैन रहेछ। अब म पनि आइया आइया आथा आथा गर्नु पर्यो हौ। ल है, सेवारो, बाई बाई। सेवारो, सेवारो। म पनि जानु पर्यो है। Thank you so much. ल, ल, ल। सबैजनालाई हजुर। सेवारो नेपाली, के अरे, जम्मै सेवारो। सबैजनालाई सेवारो, याङ दाजु, फेरि पनि सेवारो। कस्तो लाग्यो मेरो कुरा, के अरे, ओ सुवर्ण भाइ? यो हजुरको तपाईँको त कुरा जहिले राम्रो हुन्छ नि हौ। पाँचथरे भाषा जान्दिनँ भन्नुहुन्छ, पाँचथरे जस्तै बोल्नुहुन्छ त हौ दिदी। एकदम पाँचथरे जस्तो बोल्छु हौ म। अब त्यसो भने दिदी, त्यस्तै क्या। पाँचथरेले नि आमामामा कस्तो उपत्रो मात्रै, एक नम्बरमा उपत्रो। अनि अघि मेरो कविता त उपत्रो त भएन होला नि दिदी? सबैजनालाई अन्तिममा। दिदी भर्खर। ए अमृताजी, लु। लाम्दा वारो, लाम्दा वारो। लु, सेवारो। सेवारो। के अरे, छुट्नु त, छुट्नु त। म त अघिदेखि सुनेर बसिराखेको के हो र? खै त छु नि। अनि सबै जानु थालेपछि त ओहो नहुने रहेछ भनेर यसो अनि मुख चाहिँ देखाउनुलाई यसो अनि हजुरको दर्शन, के अरे, दिनुभयो, धेरै धेरै धन्यवाद। अनि सुस्वास्थ्य रहनु होला। अनि हजुरहरू पनि है। शुभकामना हजुरलाई। हजुर, हजुरहरूलाई पनि सबैलाई। तर छुट्टौँ है अब। भेट्दै गरौँ, नमरे बाँचे, दाइ बोले नमरे बाँचे, कालैले साँचे, कालैले साँचे, फेरि पनि अर्को वर्ष भेटौँ होला। सिसेक्बा तङनाममा सबैजनालाई नमस्कार, सेवारो। पाङमा नानीसँग त अस्तिको कार्यक्रममा भेट भएको थियो। ए, अस्तिको प्रोग्राममा उहाँ दुर्गा दिदीसँग भेट भएको थियो। अस्ति हाम्रो उसमा हुनुहुन्थ्यो नि त। हजुर, हजुर, हजुर। हो नि दाजु, खुसी लाग्यो। हिन्जाल चाहिँ घुसिङ मिनी त लोबारीसँग नुर किसुङ नितुङ हाँगा। म त बिर्सिनु भयो होला भनेर नि दाजु। होइन, के अरे, नेपालको चुङलुङमा कुन चाहिँ महिला चाहिँ, के अरे, 16, के अरे, 22 वर्ष खटेको थियो त? त्यसै त्यसै, के अरे, नेपालको लिम्बूहरूले नरकुमारीको शालिग उता पोखरामा राखिदिन्छ। दाइ? हो नि, म योगदान छ र त राख्छ नि त नि। योगदानको कदर हो त्यो। हो, योगदानको कदर हो। पानको गेवाबा पान्ते रो, आम्फु गेवाबा पान्ते। होइन, अब नरकुमारी दिदी त्यही भएर त तपाईँलाई अनि अहिलेसम्म, के अरे, जल्दो बल्दो 16 वर्ष जस्तो देखिन्छ भनेर तपाईँको ज्वाइँहरूले अघि भनिसक्यो, अब के भन्नु? दुर्गा बाङ्मा फेरि सानो मन गर्दै हुनुहुन्छ मलाई केही पनि। दुर्गा बाङ्मा दिदी कहिले बुढो हुँदैन। नगेन्द्र पाहाङ फेमलान्देन न, बिस्तार बिस्तार पाँचथरे कुरा बिगार्दै जान्छु। जस्तो भइसक्यो या। होइन, मलाई त मेरो त जस्तो लाग्यो। त्यस्तो मेरो सानो मन हुँदैन। त पालामको धनी, लिम्बू कल्चरको धनी। सानो मन हुँदैन। अध्यक्ष। सानो मन हुँदैन। अब चाहिँ हामी सकाउनु पर्छ होला। ज्ञान दाइ, thank you so much है, यहाँले हामीलाई समय दिइदिनु भयो। अब ल, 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 के अरे, यहाँनिर तपाईँले यहाँनिर अफ नगरिकन हामी चुप्पो लागेर बस्नु मिल्दैन नि त। हामी त बोलौँ बोलौँ लाग्छ, भेटौँ भेटौँ लाग्छ, अनि बोलेको बोलेकै गर्छौँ नि त। अनि महासचिवले यहाँ बन्द नगरिन्जेल त हामी बोलिबस्छौँ क्या। अब चाहिँ हामी छुटौँ है, याम्म। ल, ल। ल, अर्को चाहिँ कोभिड बिना लुकु बिना। कोभिड बिना लुकु बिना। ल, ल, गेरेक गेरेक नोगेन लो, ल, ल। सेवारो, सेवारो, सेवारो। तपाईँलाई धेरै धेरै धन्यवाद।